संगवारी मन ला राम राम, जय जोहार। अउ मैं बोलत हूँ आशीष कुमार पटेल, अउ आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल कॉमेडी कुमार टूरिंग म। त संगवारी हो, अगर आप मन भी गोहनात होइहा मोर टूरिंग म जाए बर, त आप मन ला मोर छोटे से टूर म जरूर मैं ले जाहूँ, ठीक है। आओ। त ये देखा संगी हो, दंते जबर नदिया ला हमन ला पार करना हे आगे। समझा खतरों के खिलाड़ी सोन नदिया। ये देखा बड़े बड़े पूरा ला ऐसे पार करत हन, छपक छिपिक करत पहुंचत हन हमर छोटे से टूरिंग म। अउ ए बड़ जबर नदिया ला पार करत उबुक चुबुक हो जाए बर होत हे। इस तरह से हमन पहुंच गेन नदिया के पार म। आप मन देख सकत हा, ये हर ईसा पूर्व -200 म लिखाए रिसे स्तंभ ह। ये जो है कदम पेड़ लगाए गे हे, ये डंडा पचरंडा खेले बर लगाए गे हे, खाए बर नहीं। गलत नहीं सोचना है भाई। अंधेरी रातों में सुनसान राहों पर, अंधेरी रातों में सुनसान राहों पर हर जुल्म अरे दिन दहाड़े गा, दिन दहाड़े। का गलत गलत गाना चला देथस यार। कैमरामैन, कैमरामैन ठीक नहीं है भाई। ये हमन पहुंच गेन बारी के दुआर म, अउ जो है हमन ला ताला ल टोरना है, बड़ा स्टंट करना है, समझा। त संगवारी मन ला, आप मन ला फिर से एक बार नमस्कार, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। आप मन के फिर से स्वागत है हमर ये जो है अमारी भाजी वर्ल्ड पटवा भाजी के जगह म। ये देखा जो है हमर अमारी भाजी पटवा भाजी के दर्शन होत हे आप मन ला। अउ अतका मिठाथे कदवा, मस्त अम्मट अम्मट अम्मटहा म चुरथे ह। तो ये ह जो है हमर बारी म उपलब्ध हावे। अउ फिलहाल हमन छत्तीसगढ़िया मन तो फुल खाथन एला। ये जो है अमारी भाजी के भंडार है, साथ म हमर धान चाउर लगे हे। अउ आज के टूर म आप मन ला धर लाने हूँ मैं इहाँ, ठीक है। तो अब धान वान ला जानत हा, खेती खार करत रहत हा। अउ हमन इहाँ कुछ खास बूता बर आए हन कदवा। फालतू तो छत्तीसगढ़िया मन रहे नहीं, कम से कम घर के मन कांदी लुआथे लइका मन ला। तो हमन आए हन एक ठा मोस्ट वांटेड, इम्पॉर्टेंट अउ देसी खांटी काम करे ला। त ओ काम हे जे हमन ला रस्सी धरे हन, हंसिया धरे हन। अब भाई हमन सहिंसन वन के अंधेरी रातों में वाला हमन दिन मान के किंदरथन। अउ अभी मोला काम करना है, कांदी लूना है बछरू बर, ठीक है। त कांदी लुए लागे भाई, त तो बनही, फ्री फोकट में थोड़ी देखिए वीडियो ला, है ना। तो फिलहाल पहली काम हमन करत हन, कांदी ला तो खोजे के परही पहली, हाय कहाँ कांदी। वैसे मैं देखत हूँ तो कांदीच कांदी है, गोड़ ह बुड़ जात है, ठीक है। तो अब देखत हन एको जगह भिड़बो तभे बनही। तो अगर आप मन भी कांदी लुइहा, त भाई अपन अपन घर के ये जो है दांती वाला हंसिया ले आवा, अउ रस्सी भाई बांधे बर, त तो बोह के लेगना है नहीं। त भाई थोड़ा मैं सहिंसा टाइप के किंदरत हूँ अमिताभ बच्चन कस। अउ ये जगह देखे हुए है, एक बार दिखा चुके हूँ केला ला। तो मैं कांदी चयन करत हूँ, तेमा बछरू ल चबा जाए अच्छा ढंग से, छिबरहा मुँह है बछरू घलो मोर कस। ठीक था। अरे यार, पूरा केस हो गए, हंसिया गंवा के कति बा। अरे मिल गया यार, ये रे चिपदार रहन कांदी में, ठीक है। ओ कट पचात यार, ओके। खजुवात हे, बड़ा दुख हे यार। काय करिहा, तभो ले लुए बर परत हे कदवा। ओ पूरा दांती खिया जात हे हंसिया के लुवई म। जाए देवा। लूना हे भाई, लूना हे पूरा। पसीना में लथपथ हो गए। अब रस्सी में थोड़ा बांध दिया जाए। ये जो है रस्सी अपन, अउ ऐसे जो है सीख लो भाई, ग्रेजुएशन ये हुआ, डिग्री। तो अब चली त थोकन काम बुता हो गे त कांदी बांदी ला लेके, अउ पसीना पसीना एक पूरा भीज गे हूँ। देखत हा, ललिया गे हे शरीर ह घाम म। ये होथे कभू कभार निकलिया ता। त अब काम बुता तो हो गे, अब निकली चुपचाप सुटुर सुटुर। का इहाँ मच्छर चबोई ह, आए बाएं मच्छर हे खार कती। ठीक हे। बड़ दुख के दादा, अइसना टूरिंग ह बहुत हो गए केंद्र गंवाई दादा। कांदी लुए मत जइहे भाई गलती से। देखत हँव मेछा डारे में पसीना आ जात हे, बड़ा दिक्कत हे। आँखी कान ललिया गे हो गुरुजी। आए पंखा ल चालू करे हँव, आते साथ दे धरा रपटा। आए बाएं गर्मी गऊ के आज घाम कर दिस यार, रोज पानी गिरत रहिसे, देखत हे चिक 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 करत हे घाम। ओ जाना माना जून जुलाई के घाम हे कहूँ। अगर आप मन ला मोर वीडियो मन बहुत बढ़िया लागत होही, त जरूर चैनल ला लाइक कर दिहा, सब्सक्राइब कर दिहा, साथ म अपन दोस्ती यारी मन संग शेयर करिहा, ताकि हमन अउ बेहतर से बेहतर वीडियो आप मन के समक्ष प्रस्तुत कर सकी। धन्यवाद। जय हिंद।